في خبر के तफसील मिगड़ी के खबर को बलालाण Kado, titit yung arani ais baga ka. Who the baga? Hod benu bakurbe nella do migulani. Kam odver miha darwan do tig banfila diay. Eri mihal. Dari na avskura miyong eri mihal. Kote konta kang erita. Haji ba fahum ban titani ko ang eri ais baga ka. Bala titani ko ti debar ruberuge. Kalefene. Miafene barabara. Mihirinu. Miharo Clinton kung ganun may ganun ni Huawei P30 Pro zoom up to 50x. Fenuge haradu kuda kuran ba waru goigwan hunna kaingeta misalaka pasta kakka fa hunna fenum biskakku biskakka fa hunna fen gahaddina AC fen beenun kogge mop kurum එච්චක ෆෙන් අලාප තරුකාරයා මේවා දවු ෆෙනාමැදු විශ්නවා විශ්නාප්‍රකුලමා Danita, it's a kangen and dan. Nahenta? Ani kakocha bakahol. Mahmodan Emamiro, it's nodeless. Baby, coach at the cockerney. Guess what? All of them are favorite. Airways Miharwes, Emminge Makpul, Wits Noodles. मार्केट को डिस्ट्रीब्यूट करनी डेजी खबर बलम गेदवा एम हफरत कंगदी से फार्मर हबादरवा मिगड़ी का फाको लवे हबर तक तेरे एम फुरत मामी बालालनी मजुल के रेस मोहम्मद नशीरुद्दीन हमला गोड़ी के पोंगो बालिक मातो मत कों हायर कुरिमियो होंगे मच्चा तहकीकिंग गानिमा अर्ना हफ्ता गदावा कुरम प्रोसिक्यूटर जनरल ऑफी हा फोनवा फुल हुम मसे के कुरमन अर्ना कमंग होम मिनिस्टर इमरान अब्दुल्ला वेदार वे खबर के तफसीला मी हबर के तफसीला बालाला इरु मी कमा गोले रिपोर्ट कंगरन मी हासा बुन जहिलाने मिनिस्टर इमरान कंग हाम कुरवा फनी राइस नशीरुद्दीन हमला गा तुम बेलमंग एमडीपी कौमी मजलूम खडला फो हाई में कमेटी के बेव ना बदल कुरवा एकम के मशराता कुरवा मु ए कमेटी बृहस्पति दो गेरे बे विनु सिरिंग के बदल मुगा विली फुशी डायरेक्ट मेंबर अधि कमेटी के मुगरर हसन आफी फिदारवी राइस नशीरुद्दीन हमला दवन रे यूएनओडीसी के दे माहिरुन तिब्बे विकमा एरेम फिशिंग ए बेफुरुंग ए केस का मसी के कुरमु गेंदवा कमा मिनिस्टर इमरान विदार विकमा अदे मिहार हमला गुलिकं हायर कुफा फरातका दावा कुरमा मिमहुगे विहिवा अंगारदु पीजी ओफिया फोनु मम्मसे के कुरमुंताक मा मिनिस्टर इमरान विदार विकमंगा फिदारवे मेमोगे हवन धुरस नशिद कार कोलंगारा वडा गन्नवनी कोर्नेलो फरमगा हुरिसा कले गुब्बा लगंदी टेररिज्म के हमलागा अमेरिक फारना वनी बोडते जहम तकेलिफा एगो तुंगे मसला गुलिगन देमी को माले एका कुहुलो मालें आदि एका कुपा दरवन दुइन हायर कुफवे दारवन दुइन हायर कुफवनी लामगंग दुफिनी उफा उमुरुन तेवे सहरगे अहमद फातिह एगे कुरी में मसलागा मालें हायर कुफवनी मीम अलिफ फेरुगे उमुरुन एकावे सहरगे मुजाज अहमद अदि गाफलिफ कोंडे फोले मागे उमुरुन तिरिस दे हरगे तहमीन अहमद अदेकम गामली को तुंगुलुन कमा तोमत कुरेवे वावती नदु हिया उमुरुन फंसवे सहरगे अदहम अहमद रशीद हायर कुफवनी हुलुमाले The Ministry का स्टेट मिनिस्टर को रेगे बागुते गवर्नी हमजे साफा हमामे कमा गोले मालूमात का अमिया सब बालाला नेगो तो स्टेट मिनिस्टर हमजे साफर ने सेंटर मिनिस्ट्री शा यूथ मिनिस्ट्री के स्टेट मिनिस्टर कम के मकाम
जेंट मिनिस्ट्री के स्टेट मिनिस्टर के मकाम आयन कुफवनी मीम पांसा के मोहम्मद शिहाब की इंडिया के न्यू दिल्ली के नेशनल इंस्टीट्यूट ऑफ एजुकेशनल प्लानिंग एंड एडमिनिस्ट्रेशन से डिप्लोमा इन एजुकेशनल प्लानिंग एंड एडमिनिस्ट्रेशन हासिल कुरवाफा बेफ्ले शिहाब की फैमिली प्रोटेक्शन अथॉरिटी के बोर्ड मेंबर कमा ह्यूमन राइट्स कमीशन के चाइल्ड राइट्स एम्बेसडर का मिहारवस कुरव मुंगना बेफ्ले अदे बेफ्लावनी मेगे कुरिंता मास प्राइवेट लिमिटेड के चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर के मकाम फुरुवाफा मेगे तुरमिस शिहाब पनी एजुकेशन मिनिस्ट्री के डेप्यूटी डायरेक्टर कम के मकामा माजीदिया स्कूल के असिस्टेंट प्रिंसिपल के मकाम बस फुरुवाफा जेंट मिनिस्ट्री के स्टेट मिनिस्टर के मकाम इतुरु बेफलको मियद आयन खुरबीरु मिहारस मिनिस्ट्री का 3 स्टेट मिनिस्टर तिब्बवा एगितु यूथ मिनिस्ट्री के स्टेट मिनिस्टर के मकाम आयन कुफवनी मीम अलिफ बोगनविला हुसैन इस्माइल लाम फंडू दायरा के MTP कौमी मजल के रईस कम के मकाम गा हुनवी हुसैन नकी हीट हेल्थ एंड फिटनेस के चेयरमैन के इतरों सरकार के इस मकाम तक बिस्मी के कुरिन फुरुवा फाबे फ्ले एगो तो मिनिस्ट्री ऑफ ह्यूमन रिसोर्सेस यूथ एंड स्पोर्ट्स के डेप्यूटी मिनिस्टर के मकाम बिस हुसैन वनी आदा कुरबाफा इकोनॉमिक मिनिस्टर फयाज इस्माइल के बेबे हुसैन अकी बेल्जियम के इकोनॉमिक स्टडीज ब्यूरो बजइन डिप्लोमा इन मार्केटिंग एंड टूरिज्म डेवलपमेंट प्लानिंग हासिल कुरवागिंग हुनवी बेफ्ले यूथ मिनिस्टर इतुर स्टेट मिनिस्टर का अयन कुरवीर मिहार मकाम गा हुनवी असद अली अडबरे हुसैन नायक यूथ मिनिस्ट्री का मिहार द स्टेट मिनिस्टर तिब्बवाने Mazul ke Rais Mohammad Nasheed ang amas ko gendem terrorist हमला गुड़ के कुरिया गेंदा तहकीका एमहा कोर्ट मरहला तक गातुम बेल्लवमटिका रईस के खास संबंधों पे के कोतुम एमएससी के कुरवनी इब्बिस नुफूस नेते मिनिमम कमा एको कमगे यागें कंग रईस के खास संबंधों अब्बास फाइज दे बाफे एर्ना मियागिंग का दवाफनी में होगे तिंबरदो रेस नशीद दिन हमलागा तुम बेलमंग MTP कौमी मजलूम खंडारा फवा हाई में कमेटी के पेफलु ना बदल कुरवा एकम के मशराता कुरवमु ए कमेटी बृहस्पति 2 के रेबे विनूसिरिंग के बदलम का विदारवी अब्बास बदल कुरवमु कमेटी के मसिके तमी हादना गुस्फवा हिसाबा लीफवा मालूमात तंग हिस्सा को दिन मंग एलिफवाकमा अदे मालूमात देवमुंग अब्बास फाइज के मसिके त कुरिया दागुत के तफसील विस कमेटी के मेंबर नंग अरवाफ वाकमंग ए कमेटी पुने अब्बास के मसिकत की रस नशीद दिन हमला आगुले तहकीक का तुम बेल्लेउमा ए आगुले के ngळंचे फियवड़ा रंगल कुरंचे कंकन रस इब्राहिम मिसोल हंग एरवुंकमा अब्बास विदाल विकमशा ए मसिके कुरबानी वकी फराते के नुफूज नेते मिनिमम को कम गया किंका अब्बास कमेटी अंग अरवाफ वाकम बिस कमेटी वणी बुलेफा कमेटिंग इतुर बुनी बदलु निम्मालाफवनी इतुर साफ कुरंचे कंकम का मशरा कुरमा इतुर बदलु त देफरा तुम्पावंग एब्बस मुमफौकमा मेमो के हवरदु के हमला यागुले एम्मेहा तहकीक का रसूल जमहूरिया के हास ममदूबे के हैसियतु प्रोसिक्यूटर जनरल खंडालुवा हुदूद के तेरेंग अब्बास पैर वडा करनवाणिकमशा ए मसला का इंसाफ कायम कुरवेन तेंपेनु वा हालत का कमागुले लफिया इरशाद देवा तैयार कुरवन जे वडा करनवा एम्मे हा रिपोर्ट बस एना तैयार कुरवाणी कमा रईस ओफी हुम्मी के कुरवणी पुरफा अब्बास मसी के कुरवणी रसूल जमहूरिया गफियुका अदि हमलागुले एम्मे हा तहकीक एन्नी में तुहमत कुरवे मी हुन्नाम दशरिये कुरवे निहाई हुकुम का हमें वासिल वंदे अब्बास मसिकत का दे में हुन्नवाणी कमा विस रईस ओफी हुम्बनी पुरफा अब्बास की बरगिन दोस्त के बंदे एमनेस्टी इंटरनेशनल के देखुन एशिया बर्गे इज्तिमाई सकाफी अदि सियासी मसल दिरासा कुरबी कमागुले हास समाहिरे अदि एने की देखुन एशिया के बर्गे कौमतुका इंसानी हगुद कुरियरुंगे मसिकतुका तिरी सहारा बरगिन दो हित में कुरफा कमगे तजरिबा लिव बडागे हुने काबिल बेफड़े कमर राइस ऑफ हुंबुने एगे तुरंग अब्बास के इंगिरस विलात के यूनिवर्सिटी ऑफ एक्सिस का देहात सतार वना हरम फिशके कानूनी इल्म के लेक्चर आए के कोतका बस मस्से के कोरब मुंगेन दवा पे फ्रे ईद दो की बाकी गाड़ी तक एक फैमा को कोड़े दो है के कोत करने माफी बृहस्पति 2 के सिटी काउंसिल में विनोसिरिंग के बदलम का डॉक्टर मोहम्मद मोइस विदारवी माले सिटी के माले अदि विली माले का फैमक का हिंगा फुले वे वगुत कोलें हमद सादिर मटिका काउंसिल वनी में मोगे वी वाहु कुर दो के हावीर
ಸೋಳಕ ಡಿಸುಮೆಂಟುನ್ ರೇಗಡು ವಿಹಿಕ ಡಿಸುಮೆಂಟುಕಿ ಮಾಲೆ ಸಿಟಿಗೆ ಮಾಲೆ ವಿಲಿ ಮಾಲೆಗೆ ಮಗ್ತುಕ ಫ್ಯಾಮಗುಗ ಹಿಂಗ ಉಳೆ ವಗುತಿಗೆ ಗೊತುಕ ಹಮಜಿಸುಮ ನಿಮ್ಮಾಫಕಮ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಯಿಸ್ ವಿದಾಳವಿ ಎಗುತರ ನಿಮ್ಮ ವಾಫವಣಿ ಕೋವಿಡ್ ನವಾರಗ ಸಪು ಮಾಲೆ ಸಿಟಿಗೆ ಕಿನ ರಯೀತುಂ ಫುರ ಬಂದುವೆ ದತುರು ಫತುರು ಕುರುಂ ಹುಟ್ಟಿಫವ ಹಾಲತುಗ ದುವಸ್ತಂ ಹೇದ ಕುರಂ ಜಹಿಫವಣಿಕೋ ವಿಫೌಂ ಕೋವಿಡ್ಗೆ ಹಾಲತು ಲಿಬುಣು ದುಯಿತಕಾಯಕು ಎಮಿಹುಂಗೆ ಆಯ್ಲಾತಕಾಯಕು ನಿಕುಮೆ ಉಫಾವೆರಿ ವಗುತ್ಕೊಳೆಂ ಹೇದ ಕುರುಂಗೆ ಫುರುಸತು ದಿನುಂಗೆ ಕೊತುಂಕಮ ಎಂಕಮುಂ ಇದು ದೋಗೆ ಹವೀರು ಸೋಳಗಡೆ ಸೊಮ್ಮೆನಟು ರೇಗಡು ವಿಹಿಗಡೆ ಸೊಮ್ಮೆನಟ ದೆಮೆದು ಎಗ್ಗಮುಗ ದುವ್ವ ಎಂಜಿನುಲಿ ಉಳಂದುತೋ ಗೆತೆರೆನ್ ಸರೂರಿ ಬೇಣುಮ ಆಪರೇಟ್ ಕುರಂಚೆ ಉಳಂದೆ ಫಿಯವಾ ಎಹೆಂ ಎವ್ವೆಸ್ ಉಳಂದೆ ಮಾಲೆ ಸಿಟಿಗೆ ಮಾಲೆ ಅದಿ ವಿಲಿ ಮಾಲೆಗೆ ಮಗುತುಕ್ಕ ದುವ್ವುಮಕಿ ಮಣ ಕಮೆಕ್ಕಮುಗ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲು ಮಣಿ ಕಂಡಾಳಾಫ ವೆಹಿಕಲ್ ತೌಗೆತೆರೆಂ ಎ ವಗುತುಕ ದುವ್ವೇನೆ ಉಳಂದುತಕ್ಕಿ ಸಲಾಮತಿ ಬಾಳುತಕುಂ ಬೇಣುಕುರ ಎಂಜಿನುಲಿ ಎಗ್ಗಮ ಉಳಂದುತಕ ಎಂಬ್ಯುಲೆನ್ಸ ಹಾಸೆಹಿಯ ಬೇಣುವಾ ಮೀಹುನ್ ದುವ್ವುಮಂ ಹಾಸೆ ಕುರೇಫವಾ ಸೈಕಲ್ ಅದಿ ಪಬ್ಲಿಕ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ಗೆ ಗೊತುಗ ದೆಮುಂದ ಬಹುಗೆ ಖಿದುಮತುಗೆ ಇದುರುಂ ಎದುಹುಗೆ ಎಗಡೀಗ ದುವ್ವುಮುಗೆ ಹುದ್ದ ದೆವೆ ಉಳಂದುತಕ್ಕ ಎಕಣಿ ಮೀಗೆ ಕುರಿಯ ಹರ್ತಕವಸ್ ಈದು ದುವಹಕಿ ಫ್ಯಾಮುಗ ಉಳೆ ದುವಾಹಿಗೆ ಗೊತುಗ ನಿಮ್ಮ ಎದುಹುಗೆ ಬೈಕ್ ಗಡಿತಕ್ಕ ವೆಹಿಕಲ್ ದುವ್ವುಂ ಮಣ ಕುರೆ ಮಿಫಹರ್ಗೆ ಈದು ದುವಹಕಿ ಮಿಮುಹುಗೆ ವಿಹಿವಾ ಅಂಗಾರ ದುವಸ್ ಫಾಕೊಲ್ಲ ವೈತರು ಖಬರ್ತಕ್ಕೆ ಬೆಸೆ ಬಹುರೆ ಹೆಣ್ಮಸ್ ಮೇ ಖಬರ್ತಕ್ಕೆ ಅಂಕುರಿ ದಾಣಿ ಇಷ್ಟಹಾರ್ಗೆ ಕೊಡುಕುಡ ವಗುತ್ ಕಳ್ಕಫ Kado, titi tiong arani ais bagaka. Huda baga. Hud benu bakrube nella dum migulani. Kam odver miha darwan do tig banfila diai. Eri miharu. Darine avskura miong eri miharu. Kote konta kang erita. Haji be fahum ban tittani ko eri ais bagaka. Bala tittani kote debarru beruge. Kalefene. Miafene barabara. Mihirinu. Miharu Clinton kungandam me gannani. Huawei P30 Pro. Zoom up to 50x. ಫೆನುಗೆ ಹಾರಾದ ಕುಡಕುರನ್ ಬಾ ವಾರು ಗೋಯ್ಗನ್ ಹುನ್ನ ಕೈಂಗೇತ ಮಿಸಾಲಕ ಪಾಸ್ತಾ ಕಕ್ಕಾಫ ಹುನ್ನ ಫೆನುಂ ಬಿಸ್ಕಕ್ಕು ಬಿಸ್ಕಕ್ಕಾಫ ಹುನ್ನ ಫೆನ್ ಗಹದ್ದಿನ ಏಸಿ ಫೆನ್ ಬೇನು ಕೊಗ್ಗೆ ಮೊಪ್ ಕುರು එච්චක ෆෙන් අලාප තරුකාරයා මේවා දවු ෆෙනාමැදු ඉස්නවා ඉස්නාප්‍රකුලමා Danita, it's a kangen and Zan. Nehenta? Anika coach baka hol. Mahmoud and Mamiro. It's nodeless. Baby, coach at the cockerney. Guess what? All of them are favorite. Airways Miharwas Emminge Makbul Wits Noodles Market ko distribute kurani Daisy खबर बालूम गेंदा वाई में हफरत का आदि से फार्मर हबादनुआ फाकुलवे इतुरु खबर का बालालायरु कोविड नवारागे एमएफओ के मालूमात का मिहा सबम बालाला निगतो कोविड फारवाद मुंदे सालिस नुआ हरुगे मिहकु मिवने नियावेफा मेकमगे तफसील बालालायरु एचपीएन अंबुनिफमनी मिहकी हुलमाल मेडिकल फैसिलिटी का कोविड फारवा होद मुंदे मिहकमा उमुरी सालिस नुआ हरुगे मि दिवेहि फिरिहेम मिहा मारुफनी हुकुर विलेरेगे दंवर बारगा डिसतारेगा गिन दोस्ता कफो दुवालिगे मचा कोविड जहिगे मारुआ मिहुगे निस्पे मिहार वणी मादुवेफा मिहातन देवसत 16 मिहको कोविड का मारुवेफा वायरु हॉस्पिटल का एडमिट को के मिहार फरवाद मुंदनी फाना रमिहका
Gawada hilafa pa kurana ma license point unikuruma ko license battle kurave gota hamata safi. Kuri gawada hilafa pa kurumun hamekane jurimana kurin mes license feituma battle kurum for the fiortang alani nurakatir ko duvum for the kankama gorige. Transport Authority in kong amal kuram feshi egga mulandu duvumge license du kurumge gawada bunagutu komme license ka sate ka point himenene. Adi gawada khilafa komme faraku license point uni kureveni kamsha egotun gawada khilafa paku gen jurimana kura komme faharaka license first point uni kureveni kama e gawada bune. Migiturum one way idikola dubba traffic light hilafa defaharavure itura dubba finama komme faraku diha point uni kureveni kama e gawada gabe. Adi enun kankam gaves defaharavure iturang ekan takurar ko finama diha point uni kureveni kama e gawada gabe. E gawada bunagutun license point husmun e license batal warne. Ego the license batal vejenama emihekanga license libeni satek addi haduas wahunkamasha. Adi a license libeni ala license naga usulun imtihan furihama kurmun kamavis e gawada gabe. Nurakatri ko dubba halatagga ves license point uni kurevegota e gawada gawani himanafa. Adi speed limit over bara dubum geku defahar takurar ko finama सालिस अगड़ी लाइसेंस इफेक्ट एगोता बिस एक आवाज़ गबे एक्सीडेंट के मसल तक आता कि के बेन मंग हद्दो हल लाइसेंस इफेक्ट एनी कमा बिस एक आवाज़ गबुनफे लाइसेंस इफाटा फनी को दो पामी हुना ए उलंते के वेरीफाई बिस चोरी मना कुरे वेनी कमा आगा आवाज़ गबे आदि लाइसेंस ने तिदो पा उलंतु तबिस फनेर दो हंग इफेक्ट एनी कमा एक आवाज़ गबे बेरुगम तो कुंदुकरा लाइसेंस पैनों को गेम बिस बागुती को तुन राज्य का दुबुम के हुत्तली बेगो तबिस का आवाज़ के मनाफे Egoton Transport Authority in Gabulkura Kamtu Kundukura licensing of Genema Nuadi had was one then Rajeka if the license a Ben Cook and do Venikama Eka Vaidugare. Foreign Ministry Imarat Gernam Fathulo Jamil building Gernama Badal Kurivigendiumaki Rangal Badalekama Kurigerais the right to Gemazul Gerais Mohammed Nashid with Arwaja. Foreign Ministry इमारत के नाम फतहुलो जामिल बिल्डिंग के नाम बदल खुरे फरनी ये मिनिस्ट्री का बेवे रस्मियाते का मिनिस्ट्री के नाम फतहुलो जामिल बिल्डिंग के नाम बदल वेगेंदियो मागोड़ी के रस नशीद खुरे बेटुई थे कविदारी फतहुलो जामिल की खारजी सियासत बिना खुरमुगा आदि खुद गांव तक बाइन लकवामी आइला का माथिवेरी दाउरें आदा खुरमागी न फुर्सत के होदवा देवे इलुम वेरी फिलोसफर कमा इनका मुराजे के खारजी ऑफिस के नाम मिहारेवनी एम रंगला बादल फकमा रेस नशीद विदालवी फायतु दोस्तों का अड्डो सिटी कुडकुदी न बिंदी फवाक मंग अड्डो सिटी मेयर अली निजार विदालवज ये हवेर अड्डो सिटी काउंसिल क्लब हाउस में देरिको बेवी न्यूज़ वेरिंग के बादलों में का विदालवी उमरुन दे आहार के कुदिन बिंदी फवाकम के साबित है कि ए बहुरी कमशा आदि उमर फनराहर के कुछ का बिंदी फवाकम के है कि वैसे बहुरी कमा अड्डो बहुरुएं कुरे गेंदे न्यूज़वेरिंग के बादलुम का निजार विदालवी मिहार में काउंसिल एना हुन्नवैगिंग एफ द कमे कुरमा फुरसत नो देवानी कमशा एमसल तबल्लवानी कमा अदि एमसल तन्नो बलाकम वन्या काउंसिलर के गोतुगा आउम के बेनु में निकम वस निजार विदालवी अड्डो सिटी घुरिकी न मसल तक बेहेगो तुम वाक दक्को मम्मी प्रेस का एकी डरश का हुरी तफातु मसल तक बेहेगो तुम वनी वाक दक्को वाफा एगो तुम अड्डो सिटी काउंसिल के बजट के दातिकम के वाह किया मागु तंगे तुम का हुरी मसल तक बेहेगो तुम वसवनी रही तुन्ना मालूमात तीफा मेदसवल क्लब हाउस का अड्डो के एक ही ग्रुप तक कुंदरनी अड्डो सिटी या बेहेगो तुम तफात शूर तफाल कुरमो एगो तुंदे के विवाह के तक अड्डो सिटी के मेयरा काउंसिलर के तुरंग अड्डो के मजलिस मेंबर उन्नबस वार्ड क्यों तक आमास वमुंदे कुरिद्दिंगो टीवी फारी के दायरम फाकुल वे खबरता मी खबरता क्या कालून कुरिय दानी कुड़कुड़े इश्तिहार के वक्त कुड़ कफो I see trees of green, red roses too. I see the blue for me and you. I see fresh
في فرق دائما فاكل وخبرتك مع سابون جيلان في فرق دائما فاكل وخبرك بلالا روسيتي كونسلون كو يدو كورا باكين زون تكا ماركت كوليتو كان إدي فراتك فوم هشلن دي فوا مدة إيتورو كوفي Mala City Council Market ಕೊಳತಕು ಯದೂಕುರು ಮಂಗ್ ಎಲಾನ್ ಕುರಿ ಮೆಜುಲ್ಲ ಮಹುಗೆ ದಿಹವಣದು ಫಿಶ್ಕಿಂಗ್ ಅಣ್ಣ ಆಗಸ್ಟ್ ಮಹುಗೆ ದೇವಣದು ಗೆಣಿಯಲ್ಲ ಅದಿ ಆಗೋದಿಗೆ ಹಾತರು ಫುಳಲಿ ಒಂದು ಪಾಕುರ ಪಾಕಿನ್ ಸ್ಲಾಟ್ ತಕಂ ಹುಳುವಾಲಿ ಮಿಜುಲ್ಲ ಮಹುಗೆ ಅವಣದು ಫಿಶ್ಕಿಂಗ್ ಆಶಾರವಣದು ಗೆಣಿಯಲ್ಲ ಫೋಮ್ ಮುಶಲ್ಮ Mala City ka kuya dukur mang ulan ko fa watantan ge kante ka behe ko tumme Dr. Mohammad Moiz newswearing ke patalum ka malumat te pa mum vidalwi pandu dosta king anna ti tax clearance hod madati wakam ge shakku awara gina farato ke farato li fawati me hari ulan ko fa muddat hamawagutam em muddat August 17 geniyalang itur koddi fawakama alla dusa tegar pakin zone dukur mang hulwala fire mige terega maktamige pakin tabbesimene ಮಕ್ತಮಿಗೆ ಪಾಕಿಂಗೆ ಗೊತ್ತುಗ ಹುರಿ ಅಮೇನಿ ಮಗ ಗುಳಿಫವಾ ಮಗತಕ್ ಏಗತೆರೆಗ ಮೀಮ್ ಅಲಿಫ್ ಬೈದಳಿಯಾ ಹಿಂಗುಮುಂ ಸಾಳಿಸ್ ಹತರು ಜಾಗ ಮೀಮ್ ಅಲಿಫ್ ರಾದಫಾತ್ ಹಿಂಗುಮುಂ ಎಕಾವಿಸ್ ಜಾಗ ಮೀಮು ಕುರೆ ದಿಗೋಳೆ ದಿಹ ಜಾಗ ಮೀಮು ಹುದುಫಳು ಹಿಂಗುಮುಂ ಅಜ್ ಜಾಗ ಮೀಮ್ ಹಿಲಾಲಿ ಮಗುಂ ಅಮೇನಿ ಮಗುಂ ಫಿಶ್ಕೆನ್ ದೆಕುಣು ಇರುಮತಿ ಫಳಿನ್ ವಿಹಿ ಜಾಗ ಮೀಮ್ ಹಿಲಾಲಿ ಮಗು ಅಮೇನಿ ಮಗು ಇರುಮತಿ ಫಳಿನ್ ದಿಹ ಜಾಗ ಮೀಗೆತುನು ಸಲಾಖತಿನ್ ಪಾಕಿನ್ನಿನ್ ದಿಹ ಜಾಗ Artificial beach parking South Jaga Ali Maskana was Sarhadung Hajaga Adi Salman Miski parking Fansas Ajaga Dukuraguta Bani Hamajifa Parking Jagata Dukur Mahamajifa ni Guratulage Mi Jagata Kang Edeveni Tinsteka Fansas Kiloin Dashuke Pikapasha Karasha Vena Egeturu Mala City Council Market Korita Kuya Dukur Makuri Ulanka Vaguto Gorekuya Dukurani Daturwedding Market a local market Midde market on jumla tinsteka salis nuagoli ku yeddu kurma bani hamza safa e local market on sateka adde hagoliya daturwedinge market on sateka fastul stingoliya local market ke golito kiterega himeneni tarukariya mewa vikkumang hasa sateka goliya walo mas vikkumang hasa 30 goliya luikana soft drinks vikkumang hasa 30 was goliya gadi kamaru vikkumang hasa nawara goli golitaku yeddinu makandalafa waretaki akafutaka et 30.5 rufiyaga ರೇಟುಂ ಗೋಳಿಗೆ ಬೊಡ್ಮಿನಂ ಹಿಸಾಬ್ ಹೇತಿ ಮಜೆಹೆ ಅಗು ಎ ರೇಟುಂ ಹಿಸಾಬ್ ಕುರುಮುಂ ಎಮ್ಮೆ ಬೋಡು ಗೋಳಿಯ ಜೆಹನಿ 10 rufiya ಗೋಳಿತ ದೂಕುರುಮಂ ಹಮಜೆಫನಿ ದೇಯ ಹರುದುಗೆ ಮುದತ ಮಾರ್ಕೆಟ್ ಗೋಳಿತಕ ಕುರುಮತ್ಲಾ ಫರಾತಕ ಪಾಯಿಂಟ್ ದಿನುಮ್ಗ ಮಿಫಹರ್ ಪಲಾನಿ ಗೋಳಿ ಲಿಫವಾ ಫರಾತೋ ಕಿತರೆಂ ಗೋಳಿ ಲಿಫವಾ ಮುದ್ದತುಗ ಅಮೆಲ್ಲ ಗೋಳಿ ಹಿಂಗಾ ಕೊಮ್ಮೆ ಫರಾತಕ 30 ಪಾಯಿಂಟ್ ಸ್ಟೇಟಿಗೆ ಗೊತುಗ ಅನುವಂತ ಎ ಹೀತರಿಗೆ ಗೊತುಗ ಹೂರೆಗೆಂ ಗೋಳಿ ಹಿಂಗಾ ಫರಾತೆನ್ನ ಮಫಣರ ಪಾಯಿಂಟ್ ಗೋಳಿ ಹಿಂಗಾತನ್ ತಿಂ ಆಹಾರ ವೆಫವಾಣ ಮಸಾಳಿಸ್ ಫಸ್ಟ್ ಪಾಯಿಂಟ್ ಮಿ ಬಯ ಪಾಯಿಂಟ್ ದಿನುಮುಗ ದೆ ಆಹಾರ ವೆಫವಾಣ ಮ 30 ಅದಿ ಎಂ ಆಹಾರ ವೆಫವಾಣ ಮ ಫಣರ ಪಾಯಿಂಟ್ ದೆ ಗೊತ ಗಿಂತಿ ಕೊಫವೆ ಗೋಳಿ ಕುಯಂ ಹಿಫಂಗೆ ದಿಕೊಮ ಫರಾತಕಂ ವೆ ಸುಶೇಳನಿ ಎಫ್ ಫೋಮಕ ಬಯಂ ಕೊಫ ಅದಿ ಎಮಿಹೆಕು ಎದೆ ಮಾರ್ಕೆಟ್ ಫಾಹ ಕುರಂ ಜೆ ಗೊತ ಬಣಿ ಹಂಜಸಾಫ ಗೋಳಿ ದೂಕುರ್ಮುಗ ಬಲನಿ ಫನ್ಸಾಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ಅವರ ಮತಿನ್ ಲಿಬೆ ಫರಾತ ಗುರದುಲಾಗೆ ಗುರತ್ಲುಮುಗ ಮಾರ್ಕೆಟ್ ಗೆ ಗೋಳಿತೊಕ್ಕೆ ವ್ಯಫಾರ್ತಿಕ ಬಲಾಗೆ ಗಿಂತಿ ಕುರ್ಮಫವು e gintitakang edunu faratang e gintikang hamjifuwa golitakuge gintilla guruwatulagota market golitang alun kuya dinmang huluwali mihar huri golita duguri muddat hamaifwati ವಿಫಾರ್ಗೆ ದಾರ ಫಾಕುಲ ವೇತುರು ಹಬರಿಕ ಬಾಲಾಲಾಯರು ದಿವಿ ರಾಜ್ಯಗೆ ಎಕ್ಸೋದ ಇಫೆಕ್ಟ್ ಮ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ಮೋಲ್ಡಸಿನ್ bara muhim mudawren ada ko fawakamang e bank CEO ade managing director Tim Soya vidalweje ಆಹಾರ ದಿವಸ ವಾಹಕ ಕುರುಮಟ್ಟಕ ಆನ್ಲೈನ್ ಕೊಮ್ಮಿಯದ್ದು ಪೇವಿ ಜಲ್ಸಾಕ ವಾಹಕ ದಕ್ಕವಮು ಸೋಯಾ ವಿದ್ದಾಳುವೆ ಫಾವಾಣಿ ಮಿಬಲಿ ಮಾಡು ಕಮಗೆ ದತಿ ಉಂದಗೂ ದಂಡಿವಳುಗ ದಿವೆಹೆರಯಿತುನ್ನ ಎಹಿ ತೆರ್ವುಮುಗ ಬೆಂಕುನ್ ದೆಮಿ ಒಣ್ಣಾಣೆ ಕಮ ಏನ ವಿದಾಳುವಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯವೆಗೆನ್ ಗೊಸ್ ಫಾವಾಣಿ ಮಿಬಲಿ ಮಾಡು ಕಮಗೆ ಅಸರು ಎಮ್ಮೆ ಬೊಡಕ್ ಕೊಫ್ಫಾವಾ ಎಗ್ಗಾವಮು ಕಮ
ಅದಿ ಕೋವಿಡ್ಗೆ ಸಬಬುನ್ ದಿಮಾವೆದಾಣೆ ಇಕ್ತಿಸಾದಿ ಹೀನಾರುಕಂ ಕುರಿನ್ ದೆನಗಣೆವಿ ಗೌಮ ಎಹೀವುಮಶಾ ಇಕ್ತಿಸಾದ್ ಹೀನಾರು ಎನುದಿನುಮ ಬೆಂಕುಂ ವಣಿ ಸ್ಟ್ರಾಟಜಿ ಎಕುಲವಾಲಾಫಾಕಮವೆಸ್ ವಿದಾಳುವಿ ಅದಿ ಎಹೆಮ್ಮೆ ಮಿದಂಡಿವಳುಗಾವೆಸ್ ಮೆದುಕೆಂಡುಮೆನ್ನತಿ ಬ್ಯಾಂಕಿಂಗ್ ಹಿದುಮೆಕ್ ಕುರಿಯಗ್ಗೆನ್ ಗೊಸ್ ಕೋವಿಡ್ಗೆ ಸಬಬುನ್ ಮಾಲಿಗೊತುನ್ ಅಸರು ಕೊಫ್ಫಾವಾ ಕಸ್ಟಮರುನ್ನ ಎಹೀವುಮ ಶಾರ್ಟ್ ಟರ್ಮ್ ಫೈನಾನ್ಸಿನ್ ಎ ದೂಕುರೆವ್ವಿ ಅದಿ ಬೆಂಕುನ್ ನಗಾಫಾವಾ ಲೋನ್ ಅಮ್ರಾ ದೆಕ್ಕುಂ ಫಸ್ಕೊದ್ದಿನ್ಮುಗೆ ಇತುರುನ್ ಸರ್ಕಾರಗೆ ಲೋನ್ ಸ್ಕೀಮ್ ದ ಮೆನೇಜ್ ಕುರುಮುಗಾ ಎಹಿತೆರುವೆ ದೆವ್ವಿಕಮ ಸಿಇಒ ವಿದಾಳುವಿ ಮಿಗತುನ್ EIB ಕೋವಿಡ್ ನವರ ರಿಕವರಿ ಲೋನಾ ದಾದಿ ಫಹುಂ ಫೆಶುನು ಇಕಾನಮಿಕ್ ಸ್ಟಿಮ್ಯುಲನ್ಸ್ ಲೋನ್ ದೂಕುರುಮ ಎಹಿತೆರಿವೆ ಕೋವಿಡ್ ಸ್ಟ್ರಾಟಜಿಗೆ ಮುಹಿಮ್ಮು ಬಯಕವ್ವಿ ಲಿಕ್ವಿಡಿಟಿ ಪ್ರೆಷರ್ ಕುರುಮಟ್ಟಕ ಕೊಮ್ಮೆಹೆಂ ಬೇಣುವಾ ಫಂಡಿನ್ ರಾಜ್ಯಂ ಬೇರುಂ ಹೋದುಂಕಮ ವಿದಾಳುವಿ ಮೀಗೆ ಇತಿರುಂ ಮಿ ಸ್ಟ್ರಾಟಜಿ ಕಾಮಯಾಬು ಕಮ ಸಾಬಿತುವಿ ಕಮಶಾ ಮೀಗತುನ್ ಎಕೇಕಿ ಮಾಲಿ ಇದಾರಾತಕ ಗುಳಿಗೆನ್ ಫಂಡಿಂಗ್ ಗೊತುಗ ಗಾಯಕಂಡಕ $1 ಮಿಲಿಯನ್ ಹೋದಾಫಾವಾಕಂ ಫಹ ಕೊಫ್ಫಾವೆ ಹಮ ಎಹೆಮ್ಮೆ ಮಿದಂಡುವಳುಗಾವೆಸ್ ಕವಮ ಇತುರ ಎಹಿ ತೆರುವುಂಗೆ ಗೊತುನ್ එකශේන අදදක බේරු ෆෑසාගේ රිසර්ව් දෙමෙහෙට්ටු මට්ටක මසෙක්කෙ කුරෙවුණු කමව්වෙස් විදාළුවි මිදිය ආහරුගේ නතීජා අලි අಳುවාලමුන් BML ಗೆ ಟೀಮುನ್ ಬುಣೆಫಾವಣಿ ಕೋವಿಡ್ ಗೆ ಬಲ್ಮಂಡ್ ಕಮಿಗೆ ಸಬಬುನ್ ಆಮ್ದನಿ ವರ ಬೊಡದ್ ದವ್ವುಮುನ್ ಏಗೆ ವರ ಬೊಡು ನೇದೆವೆ ಅಸರೆ ಬ್ಯಾಂಕಕ್ ಕೊಫ್ಫಾವಾ ಕಮ ಅದಿ ಟೀಮುನ್ ಇತುರ ವಿದಾಳುವಿ ಮಿಯದು ಮಿತಿಬಿ ಮಿದಿ ಆಹರುಗೆ ಮಿ ಹಿಸಾಬುಗಾ ತಿಬಿ ಹಾಲತವ್ವುರೆ ರಂಗಳು ಹಾಲತೆಗ್ಗಾ ಕಮ ಅದಿಮಿ ಅಡಿಗಂಡುನ್ ಅರಾಗಣ್ಣಾಣೆ ಕಮಶಾ ಕುರಿಯಂ ಒಯ್ತನುಗಾವೆಸ್ ಉಂದಕೂತಕ ಕುರಿಮತಿ ವಾಣೆ ಕಮ ನಮವೆಸ್ ದೆಮೆಹೆಟ್ಟೆನವಿ ಕುರಿಯರುಮಕ ಮಿಕಂಕಮುನ್ ಅರಾಗತುಮಿಗೆ ಹಿವ್ವರ್ ಎಬಹುರಿ ಕಮಶಾ ಮುಳಿಂ ಅಲಕ್ ತಾರಫ್ ಕುರೆವೆ ಆ ಪ್ರೊಡಕ್ಟ್ ತಕ ಹಿದುಮೆತ್ತಕ್ ಕುರಿಯಂ ಒಯ್ದುವಸ್ತಗ್ಗಾ ಹಾಮ ಕುರೆವಿಗೆನ್ ದಾಣೆ ಕಮ ವಿದಾಳುವಿ ಅದಿ ಎಹೆಮ್ಮೆ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮೆಗ್ ಗೊತುಗಾ ದೆಕೆಣಿ ಬ್ಯಾಂಕುಗೆ ಸ್ಟ್ರಾಟಜಿ ಹಿಮೆಣೆ ಕಂಕಣ್ ನಿಮ್ಮಾಣೆ ರಂಗಳು ಟೀಮೆ ಬ್ಯಾಂಕುಗಾ ಒಯ್ಕಂ ಕಮ खबर निमालंगे गोतो में बलालनी दुनिया के मशरूम फाकुल वे खबर का कोंफनी तक मुस्लिम मुअज़्ज़फ़ मसकत माहौल का बुरुगा एळु मना कुरविदान कमा यूरोपियन यूनियन कोर्ट उन्नी माफी ए कोर्ट बुनी वजीफा दे फरातु बेनु वजे हालते का बुरुगा दीने सिक्का अदि वकी दीने के अणुत सियासी विस्मे फाह कवाणी गोतकं हेड्स का फेळु मना कुरविदान कमा लक्से मेंबाब का हुन्ना ट्रिब्यूनल बृहस्पति दो हुन्नी मेनी मुमुका बुनी हतावस मेंबरुं गौम हिमिने मेंबरुं वजीफा दे फरातको एफदक में मना कोनी मुमुन निम्मी कीवेगन तो बाला एकमगा एकशिगम वासाबन उत्तो बलन चहेनिकमा अदेकंकमगा वजीफा अदा कुरा फरातुगे हग्गं उनिकन्नानाणे ए गौमिगे कानून का वागुतगे मतिं एमिहकं एमिहके दीने का उलमगे मिनुवन कलिबे हग्ग पेस बलन चहेनिकमा ಫೆನ್ನಹಿಂ ಹುನ್ನ ಎವ್ವೆಸ್ತೀನಿ ಅದ ಸಿಯಾಸಿ ಕಮೆ ಮನಾ ಕುರವೇಣಿ ವಜೀಫಾದೆ ಫರಾತುಂ ವಜೀಫಾ ಅದಾ ಕುರಾ ತಣಕಿ ವಕಿ ಕೊಳಕ ಬುರನುವ ತಣಗೆ ಗುತುಗ ಕಸ್ಟಮರುನ ದಕ್ಕ ಆಮುಗೆ ತೆರೇಕ ದೆಬ್ಬಸ್ ಹುನ್ನು ಫದ್ದಂ ಕುರವಿದಾಣೆ ಕಮಿಕ್ಕಮ ವಾತೀಕಮ ಕೋಟುಂ ಬುರಫವೆ ಕೋಟಂ ಎಮಸಲ ಹುಷಳೆ ಜರ್ಮನ್ ವಿಲಾತ ನಿಸ್ಬಪಾದೆ ಅಂಹೆನೆ ಎಮಸಲ ಹುಷಳಾಫಣಿ ಎದೆಮಿಹುಂ ಬುರುಗಾಳಂ ಫಿಶ್ಮುಂ ಎಮಿಹುಂ ವಜೀಫಾ ಅದಾ ಕುರುಮುಂದಿಯ ತಣುನ್ ಸಸ್ಪೆಂಡ್ ಕುರುಮು දෙයන් හෙනුන කීවෙ සෙම්පාපයක හුන්න හාසේ හිය බේනුවා කුදින් බලහට්ටා මර්කසෙක වසීෆා අදා කුරුමුන්දිය මිහුන් එතන කී හිලෙහි කම්මසිකි කුරා ඇසෝසියේෂන් එකුන් හින්කාතනේ එතන් අහරෙ වන්දෙන් එමිහුන් වසීෆා බුර්ගා නාලා දියකමෂා පේරෙන්ටල් ලීව් ගා උල්මෆෝ එඹරි වසීෆා නෙකුති බුර්ගා අලාගින් කමන් එතනු එන් අංහෙනක බුනේ අද එමිහුන වසීෆා දින් ෆරාතුන් බුර්ගා එළුන් එතනු ගා මනාකම බුනේෆවේ අදේගු තන් අමල නුකොෆින මස් සස්පෙන්ඩ් කුරානිකමෂා වසීෆාන් අන්නනම බුර්ගා නාලා අවමන් අංගාෆ් වාකමන් එමිහුන් බුනේ බුරුගා එල්මා ගුලෙගතුන් එතන් අහර්තකේ වන්දේ ಯೂರೋಪ್‌කා බොඩෙ දෙබස් මුන්තකෙන් ඔෆිතිෆවේ ජර්මන් ගා ෆස් මිලියන පරගින මුස්ලිමුන් දිරුලේ අද ජර්මනිගේ එම්මෙ බොඩු දීනී මයිනොරිටි ගෲප කීවස් එයි दुनिया के मशरूम फाकोलवे में खबर को में गड़ी के खबर देना वाले मनी अरबंडा खबर बलम गति हद को लेवागुत कोल्टे का वार पिड़ शुक्र देना महल सब वकीलाना वार बात से रूफा वेरे दोहा कंगदे अस्सलाम वालेकुम।